साहेब बंदगी, साहेब। साहेब बंदगी, साहेब, बइठो। हाँ, हाँ। कते डहर ले आना होथे भाई? काला कबे, घूमत फिरत आत हों। अउ सब बढ़िया का समधी महाराज? हाँ, बढ़िया, बढ़िया। कबे वो दिन दमांद भेजे रहे हो? हाँ भाई, भेजे रहे हों। त रुक जाव जी, रुक जाव, हमर इहाँ नाच वाच होही। नहीं, ददा गारी दिही, ददा गारी, मर गे ददा गारी दिही। त मैं हमर इहाँ गंगा के माल कथों, अवो, दमांद आज जात ते तेलई बइठ के, वहाँ तेलई बइठिस जी, बरा, सोहारी, खीर, तसमई, अउ ओकर ददा बर घलोक नहीं, मस्त घीव डाल के मुठिया रोटी बना दे के हों। हमर इहाँ मान गउन से कोई कमी नहीं करन, खाए पिए रथे। समधी महाराज, अरे लइका अइस तहन सब हाल चाल बताइस गा। हाँ, हाँ। व्यवस्था में कोई कमी नहीं रहे दादा। हाँ, हाँ। एकदम जोरदार व्यवस्था करिस। हाँ। अउ मोरो बर ना, अरे वो शुद्ध गाय घी डलवा के गा। एकदम नरम नरम अरे रहिस। हाँ भाई, अरे बहुते नरम नरम रहिस गा समधी महाराज। अरे तेल ल मैं ह 15 दिन ले खाएंव जी। हाँ। तब हले साले डोकरा मारथे। मोर लइका ल मार पीट के खेद ले हस। अब बरा रंधवाएंव गा समधी महाराज, सोहारी रंधवाएंव गा, शुद्ध गाय। तोर हिम्मत हे नीचे उतर के बात कर। अइसे? हाँ। ते ये लिमतरा बस्ती ले भाग, ते भाग, नहीं तोर हाड़ा गोड़ा नहीं बाँचे। का भाई? अरे इहाँ के जवान लइका मन ला भिड़ाहूँ ना, तोला कुट्टी कुट्टी काट के कुकुर को ये दादा। हाय। ओ डहर वो कहाथे। जय राम गो बाबा। चुप हे। मोला इहाँ दनन दनन मार परत हे, तेहा अउ चिल्लाय परत हस। ओ डहर वो कहाथे, पूरा इलाका के दादा हो, जिसके साथ दोस्ती करता वो दोस्त नहीं तो यहाँ लंबा। यूं निकाला, यूं डाला। अब ये कहाथे, चोट्टा साले, अइसे किहिस अउ कालर ला धर के जा झन ले कच्चा। वाकई में, ये लिमतरा म ना, मोर जिंदगी में पहली बार आ हों। ये डहर गेंव, त ये हाथे मन कहाथे, कहाँ जाबे रे चपलवा रोगहा कहाथे। अब ये डहर आंव त ये मन कहाथे, वहाँ गोटरा म फटक फटक के मारत, कहाँ जाबे डोकरा साले कहाथे। अब ये डहर आंव, ये मन वहाँ मोला जुन्ना पुराना पढ़े मारबो। अवो, जतनी महिला बइठे हो तेकर से निवेदन हे, अगर कोई मारे के शौक हे ना, कोई जुन्ना पुराना पढ़ी म नहीं मारना हे। अगर मारना हे ना, चलो नवा पढ़ी मारो, ताकि मोर बाई काम आए। नहीं, नहीं, जे जरे भुंजाए रथे ना, वो महिल फूंक के पीथे कथे, ददा, एक बार कोठा माटी डाले जाकर, अउ भाग मार ले। ए, समधी साहेब हवा जी। अरे हाँ जी, अरे कहाँ हो जी समधी महाराज? यहाँ तुम्हार कोठा डहर। अरे कोठा डहर काय करत हो भाई? तुम्हार बछरू मन ल पियात हों। अरे बछरू पाड़ू मन पीना रहेगा, झचकत चमकत ले आवा, आवा। नहीं, नहीं, हाथ ला देखा ले लो। अरे कुछ नहीं धरे हों भाई। नहीं, वो हाथ ला देखा। अरे ये ले गा। धरे बर तो नहीं धरे हे। ले आवा। अरे आ रे। अरे। ओती वत कहीं खा पी ले रहे हो का? समधी महाराज। हाँ। अरे काला खाबे पीबे गा। अरे ओती बेर के बात अइसा नहीं जी। अरे ये दे गांव के तीर में एक ठन डोली लगे हे, 20 डिसमिल के। हाँ, हाँ। ज्यादा खेती खार तो मोर कर नहीं हे रे भाई। हाँ। गरीब आदमी हों। अरे वो में के धान ह निकल गे हे, तेन ल काकर न काकर गरवा जाके चिक्कन चर दे हे। अरे उही ल देख के आए रहे हों। अउ लइका मन ल बताहूं केहेंव त नहीं बे, तुमन सब पड़ गे। अच्छा, अच्छा, वो भैंसी चरवाहा के रिस ल मोर ऊपर झारे हो। अब कइसे करबे गा? हाँ। समय हो गे, का बुता लेके आहो तुम लोग? बात अइसा नहीं। हाँ। हमर इहाँ गंगा के माँ के जम के तबियत खराब रहिस। मैं शीतला मैया म बंधना बंधेंव, हे शीतला मैया, हमर इहाँ गंगा के माँ के तबियत ठीक हो जाए, मैं कथा के बंधना बंधत गेंव। त मैं कथा करवाते करे निमंत्रण दे ला हूँ। समधी महाराज। हाँ। अरे ये तो बहुते अच्छे के बात हे जी। अरे कथा भागवत संग नहीं जाबो त कहाँ बनही रे भाई? हाँ। बइठो, लइका मन ला बुलात हों। ए बेटा सागर। हाँ दादा। अरे सगा हे बेटा, सगा गा। सगा हे गा? हाँ गा। कोन गाँव सगा हे दादा? अरे तोर ससुरा हे बेटा। हमर ससुरा हे? हाँ। पाँव परत हों। वाह, खुश रहो दमाद मन, खुश रहो, आनंद रहो। कब के आए हो? मोला 57 साल हो गे। नहीं, वइसे नहीं कहत हों। हाँ। इहाँ कब के आए हो का? हाँ, इहाँ इसने 5-1 मिनट होत हे। ए गंगा, का होगे जी? तोर बाबूजी हे ना, लोटा म पानी ला दे। ए रे बाबूजी, पानी गा। बाप रे बाप। वाह, खुश रह बेटी गंगा। तुम्हार बखरी माटी के दरा रे वो? ओ देखा बे बाबूजी। ये दादा, वो पारी ओढ़ा गे रेहेंव, छलन के गिरे, हम नहीं जाओ दादा। रेडीमेड धो लेथों। ले न त लइका मन ला बता देव। समधी महाराज। हाँ। अरे तुंहर घर के बुता हे अउ तुंहर बेटी दमाद, इमन बता देव ना भाई। ए बेटा सागर। हाँ। बात अइसन हे, हमर इहाँ तोर माँ के जम के तबीयत खराब रहिस हे, त कथा करवात हे तेकर निमंत्रण दे ला आय हँव। ए हो, बनेच बात ला कहत हो। कथा पूजा में नइ जाबो, कहाँ ले बनही? ए दे तीन प्राणी हावन, कथा पूजा में जाबो, कथा पूजा में सम्मिलित हो जाबो, तान घर आ जातेन ना। जाए बर सबो कोन चल दू, मोर कोई हर्ज नहीं हे। तेला कोन रांधही? रांध के दिही। हाँ, अरे जब गोठियाथो समधी महाराज, उटपुटांगे गोठियाथो भाई। ए तो बेटी जातिस, चुई चटक लेतिस, कथा होतिस तान ओला पहुंचा देतेंव। ये तोर ददा न भात रांधे ला आय, न साग रांधे ला आय, अउ भीतरी म भैंसी जल्दी बिगड़ नहाक के वहू चाहत रही। बनही बेटा सागर? बेटा सागर। हाँ ददा। अरे तोर ससुर के विचार नहीं हे बेटा, हमन ला बाप बेटा ला लेगे के। का भाई? हाँ। अरे हमर घर के काम बूता के ओला संसो पड़े हे, अरे ओला फिकर हे। एक काम कर ना गा। का बूता? अरे वहूच ला भेज दे रे बेटा। हाँ, हाँ। अरे कथा होही, अरे दू चार दिन रहे के विचार होही, रहि जाही, ओकर बाद में आ जाही। अरे बाप बेटा हमन घर में रहो तो कहीं काम धंधा हो जाही। हाँ ददा। ए गंगा। का होगे जी? तोर बाबूजी तोला कथा पूजा में लेगे बर आहे ना? कथा पूजा में जाबे, बढ़िया छुही छटका ला लिखबे, दू चार दिन रुक जाबे, तहां घर आ जाबे ना? ठीक हे जी। ए समधी साहेब। हाँ जी। त ले त फेर बिदा देव। साहेब बंदगी। साहेब, साहेब। पाँव परत हँव। वाह, खुश रहो बेटा, आनंद रहो, जय हो, जय हो। ए बेटी गंगा। ए, काय बाबूजी? तोर जतनी कपड़ा लत्ता हे बेटी, वो सब ला धर। त कस बाबूजी? हाँ। मैं दुए दिन बर जात हँव का गा? हाँ, अउ काला बताऊं, ले आ। वाह, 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 वाह। बस छूट गे नोनी। अई बाबूजी। हाँ। अई ओ बस नहीं छूटी गा। ए दे, हमन छूट गे। अरे हाँ, हमन छूट गे। अइसे करथन, सीधा पैडगरी रस्ता, वो ठुठुआ पीपर डाले जाथन। त कस बाबूजी? हाँ। मैं वतिक धीरे रेंगत जाहूँ गा। त बस छूट गे ना नोनी। त ले चल बाबूजी। चला नोनी, चला। आवो ए गंगा के माँ, कबाड़ ला खोल न वो। अरे हो दाई हो, हमर बेटी ला, हमर घर गोसइया हा, हमर घर गोसइया हा, हमर घर कमइया लाने बर गे हे। देखे बर होई? हाँ, आहू, आहू, देखे बर। आबे मौसी, तहूँ आबे। हाँ, आबे, आबे। आई आबे देवर बाबू, तहूँ आबे। देखे, देखो, हम चीता पटी, आहू मिठाई लगा के दे बांटू, हाँ, हाँ, आई, आई, देखे, ये रईच गे हे तेला। मैं हा गोठे गोठ में मरत हँव। ये दे गंगा के बाबू पानी, पाँव परत हँव। ले परोन गंगा के माँ। बने खड़े रह नोनी। खड़े रह गंगा के माँ। पाँव परत हँव। खुशी रह, तोर चूरी कइसे कइसे हो जा। ये देखे मोला अच्छा नहीं लगा। का हो गया? का चूरी कइसे कइसे हो गया? लड़की मैं आँव ना, त दीदी मन ठेला वाला कर झूमे रहय, उही ल धरे, उही निकाले। कइसे कर दो? टा डोकरा ते नहीं जानस, हमन सेटिंग वाला पहिनथन कथे। उसने तोरो चूरी रंग बिरंग के हो जाएगा। अरे दादा, ये अंते तंते समझ नहीं। आय गंगा, गंगा, ए बेटी, पानी गोड़ धो ले। बाप रे। खुशी रह दाई, खुशी रह, ओ, खुशी रह। गंगा। हाय माँ। बने बने हे तुम्हर घर? हाँ माँ, सब बने बने हे। आई, का का बुता करथो? ये दई में काय बुता ल करहूँ माँ, घरेच में रहत हँव या। आई, त तोर ससुर का बुता करथे? आई, ते हाँ? ससुर ल पूछे? हाँ? आई, बहुत घर में रथे माँ। आई? वाह, दमाद ल पूछे छोड़ के ओकर ससुर ल पूछे। तोला का सर पड़े? बिजली बानी के ओकर ससुर ल कोई मार। त का होगे, ससुर ल पूछ ले, नहीं बनिस? गंगा, काय माँ? घरेच में रथन कथो। त कइसे मुँह कान निचट दिखथे? मैं तोर का दुख ल बताओं माँ? हाँ? कइसे इतना हफ्ता दिन होगे? मोला तन चक्कर चक्कर लागथे माँ। चक्कर लागथे? हाँ माँ। आई? मोर हाथ में एकदम सूजन रथे माँ। हाँ, हाँ। अब मोर पैरा के डसरा डाहर रेंगात, रेंगात, रेंगात। ये देख, मोर लइका के हालत का हो गे हे, अउ रेंगात लानत कर दे के थरथरहा कभू नहीं जानिस वो लइका। एकदम पीरा भर गे। ए दाई। बैठ, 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 बैठ। जान ना बाबूजी बुलाए। तोर बाबू बुलाए? हाँ, माँ। करे, करे, चल दे हवा। कहाँ तोर बाबा हरे? हैं? ले देख। कहाँ तक मारत हे तू देख। ले। पानी, पानी, पानी लावो। ये दाई मोर लइका, मैं कइसे करहूँ? पी, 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 पी। ढक्कन, ढक्कन, पी, ली, ली, ली। ओ, ये खाली पानी सुन निकलत हे। हाँ। अरे मिलाऊ पानी ला, मिलाऊ। ओला लिमऊ कथे, मिलाऊ वाला। अरे। अलमारी में हवे। ये अलमारी मोर पेट डर दादा। हाँ। अब ये गंगा के माँ। का? एमे ते कोड़क मिलाऊ नहीं हे रे। कहाँ चली तो? वो यार इसका। अब तो टूरा राकेश आय रिसे, अजय आय रिसे, लल्लू आय रिसे। ये टूरा बना। ए लल्लू, ओ अलमारी के मिलाऊ कहाँ बेटा? राकेश जानही गा। ये टूरा, ए राकेश। काय गा? ओ अलमारी के मिलाऊ कहाँ हे? ओला चाय में डाल के पी डले। चाय में डाल के पी, मोर लइका के तबियत खराब होथे। ना, ना, लइका पूछे रहता। ना, ना, लइका मारे था, ओकर दाई ला चुमा ले। ओकर दाई त दल में बना लूँ। हाँ, ओकर दाई बना ले, मोला गोबर थापे बर राख ले। ये दाई, मैं कइसे करहूँ? अरे, हिम गंगे चुप कर, हिम गंगे। ये दाई, मोर लइका, हाँ। बने लगिस गंगा। कइसे करहूँ? ये दाई, ये खड़ा हो। काय वो? वो सरपंचिन घर जा तो। हाँ, हाँ, जल्दी बता। सरपंचिन घर जा। हाँ। रूपसेन ला कबे। कोन ला? रूपसेन ओकर घरवाला लिया। हाँ। भैया, एकन तो गाड़ी दे दे। हाँ। मोर बेटी के तबियत ह बड़ जोर से खराब हे। हाँ। मैं एकन धमतरी जाहूँ, धमतरी ले डॉक्टर मिले, चाहे डॉक्टरी मिले। हाँ, जल्दी बता। ओमे चघा के लाहूँ। हाँ। अइसे कबे? हाँ। अब मान लो, रूपसेन ह नी दिही। नी दिही। गाड़ी ला। हाँ। मोर नाव लेबे तहन। हाँ। यानी कि ये हा लिमतरा के नहीं, पावरशील महिला हे। तो भैया घर के गाड़ी ला अइसे पीठ में लाद के ले घूमे हा। तोला मैं चघात हूँ। ए, मोर इज्जत मत कर। तोला कहाँ जाना लात हूँ? हाँ, मोला तोला आ जाथे का? हाँ। त मैं लइका देखत हूँ, ते जा। अइसे? हाँ। ले, मैं धमतरी आवत हूँ, रूपसेन सन जात हूँ। काकर सन? ए, रुक, रुक। ए, रुक। रात बिकाल के रूप सिंह सन निभे, ते घर में रह, चल। चल। ए, नोनी। हाँ, दादाजी। ते शहर के लइका, हाँ। शहर के लइका मन हा पक्की सड़क में दल के दल मस्त प्यार से रेंगत रथे। अच्छा। ऐसे से रेंगत रथे। अइसन मत रे, मोर लइका के जम के तबियत खराब हे, मोला 1 मिनट बात करे के समय नहीं, थोड़ा फास्ट चल, ऐसे ऐसे चल, ऐसे। एकदम दंगर दंगर चला, जल्दी चल। दादाजी। हाँ। आप इतने जल्दी में थे। एकदम जल्दी में हूँ। तो कोई साधन लेके आना चाहिए था ना। मोर कर साधन रहिस। तो क्या हुआ? उही गाड़ा भैंसा के। तो क्या हुआ? एक ठक भैंसा हा बीमार में खतम हो गे। अच्छा। अब एक ठक पोंका त कामे माढ़ी। तो सिंपल सी बात है दादाजी। हाँ। यहाँ के पास के डॉर हॉस्पिटल में जाना। हाँ। और वहाँ से दवाई लाना। हाँ। फिर खिलाना, फिर ठीक हो जाएगी। मोला ये समझ नहीं आय, तुंहर लिमतरा में इसने नर्स रखे हो, हैं? भैंसा पोंकिस कही गोली माढ़ी। अरे भैंसा पोंकिस भुइयां माढ़ी। मोर बस चले नहीं, सरपंच कर आवेदन लिख के ट्रांसफर करवा लेते। ए, नोनी, मोला का करना हे? मोर लइका के जम के तबियत खराब हे, थोड़ा जल्दी चलो ना। तो चलिए ना। तो चल ना। तो चलिए तो ना। आना। तो चलिए। आप मन के बर बिहाव हो गे? नहीं दादाजी, अभी तो मेरी शादी नहीं हुई है जी। तोर बिहाव नहीं होय हे? नहीं हुई है। तो मोला का करना हे? मोला कोई मतलब नहीं, मैं बता दूं। हाँ। मोर लइका के जम के तबियत खराब हे, हाँ। हैं? थोड़ा जल्दी चलो ना। तो चलो ना। तो आओ, आओ। चलो। तो आप मन के बाल बच्चा? You idiot, nonsense. अच्छा, इडियट, नॉनसेंस, डफर, यानी कि तीन झन हे। माने छोटे वाला शिशु मंदिर जाथे। Oh my God, मैं किस देहाती के पीछे पड़ गई? क्या बोले, क्या समझ रहा है बुढ़ा? हाँ। दादाजी। हाँ। न मेरी अभी शादी हुई है। हाँ। न मेरे कोई हस्बैंड है। हाँ। तो बच्चे कैसे आ जाएगा? हाँ, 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 हाँ। न शादी, न पति, त ले, ले, ले। नहीं, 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 नहीं। अब ए गंगा के माँ, हमन एक झक के मारे मरत हन, एक लोटा पानी दे अउ नमक डाल के एक कटोरा बासी दे। ये सिस्टर दाई। हाँ दादाजी। ये बेटी पानी, जा आँखी डहन मुँह कान ला धो लेबे। देखो दादाजी। हाँ? मैं आपके यहाँ कोई मेहमान नहीं आई हूँ जी। अई त पानी मिला दे हो। पानी को रहने दो। अई त अइसे कर, एक और बासी च ला खा लो। बासी? हाँ? ये क्या होती है जी? ये सीथा होता है जी। सीथा? सीथा। क्या होती है जी? ये दाई सी, ये दुखाही बासी नइ जाने वो। बासी बताओ ना। हाँ, दादाजी। हमन हा दोनों झन बर भात रांधथन। भात ला खात भर ले खा लेथन। बाँच जाथे तेला पानी अउ पसिया करके बोर देथन, उही ला बासी कथे वो। Oh my God, अब मैं समझी, ये दादाजी ना मेरे को इतने जल्दी में क्यों लाए? ये सोचे होंगे कि डॉक्टर मैडम आएगी, फिर इनको ना सड़े गले पदार्थों को खिलाकर मारना चाहते हो जी। हाँ, मारना चाहते हो जी। बासी कोई सड़े गले? बासी में एल्कोहल के मात्रा रथे, एल्कोहल के, हाँ। जान पुराना सियान मन ला देखबे, ओमन बासी खाए ना, ओकर धोती अइसे कसाय हे। अच्छा। आजकल कोई लोग मन बासी खाथे, बासी खाना कनिहा होगे कस। जान फुल पैंट पहिरे, बेल्ट के हमला देखथन ते लाज लागथे। ओकर फुल पैंट ह। देखो दादाजी। हाँ। ये बासी आपको ही मुबारक। जी। पेशेंट कहाँ, बताओ। गंगा के माँ। हाँ। ये नोनी बने कहाथे, भीतरी डाल ले। हाँ, हाँ। कुछ लगही। दादाजी। हाँ। थोड़ा सा गर्म पानी। के ड्रम? थोड़ा सा। जी। तो जाइए ना। जी। तो जाइए ना। जी। तो जाइए ना। हाय, नाक ला चाप दे रहती सब। दादाजी। का? आप दादाजी को कैसे संभाल लेती हो? कइसे होगे वो? दादाजी ना, हाँ? मेरे को रास्ते में आते आते इतना परेशान किए, इतना परेशान किए कि हाँ? मैं थक गई दादी। अई ते थक गे? तो? उमर भर संग में ओकर हावन ते थके नहीं, हम ते थक गे। तो? वो हा दूसरा से नहीं संभले, मोरे से संभलथे वो। आप ही संभालो जी। हाँ, हाँ। गुंगवात हे वो। चुप रहा ना, उतना। इलाज पानी बर गोठियाथस ना। आँखी आँखी फूल गे गुंगवा के मारे। ले देख। लक लक ले रही। वो रहा ना चल तू। अब ये दूसरा सूजी लगा दिही, गोठियाथस एती एती, तब फिर मरना नहीं हो जाही। दादाजी। हाँ? ये आपकी कौन है? ये मोर बेटी दाई। ये आपकी बेटी है ना? हाँ, हाँ। तो इनकी शादी? होगे बेटी, होगे। सच्ची? नहीं तो कच्ची। होगे बेटी, 2-3 साल होगे वो। तो ये तो बहुत बड़ी खुशी की बात है दादाजी, खुशी की बात है, खुशी की बात। कइसे करा गोठियाथस या? वहाँ सरपंचिन घर के गाड़ी ले तोला जाके लानिस धमतरी ले। अउ ये आले हस, खुशी के बात हे दी, खुशी के बात हे। का खुशी के बात हे? दादाजी। हाँ? जो आपकी बेटी है ना, हाँ। वो प्रेग्नेंट है दादाजी, प्रेग्नेंट है, प्रेग्नेंट। का पर गे ते टूरी? Oh my God, ये बुढ़िया प्रेग्नेंट का मतलब भी नहीं समझती। समझे के कुछ मतलब, ते अरगेट परगेट मोला समझ नहीं आ तोर गोठ। जा रही हूँ दादाजी को बताने। जा रे, ठंडा भी बता देबे, दादा ल बताबे, जा बता दे। दादाजी, ओ दादाजी। ओए। आइए ना। पानी लाओं का? ऐसे रहने दो। ओ, लक लक ले गरम रहिस हे। ए, नोनी हो, तुमन ला स्कूल जाना हे अउ सुबेरे स्कूल हे, तुम्हर मम्मी पापा गाड़ी दिही, गाड़ी आ जाही। चलो बेटा, गरम पानी में नहा लेव अउ ओकर बाद स्कूल जात रहू ना। ए, का होगे नोनी? दादाजी। हाँ। ये आपकी कौन है? ये मोर बेटी दाई। आपकी बेटी है ना? हाँ, हाँ। दादाजी, आप नाना बनने वाले हो, नाना। का लानो, काला लानो? जल्दी बता। मैं तो बुढ़िया को देहाती समझ रही थी, ये बुड्ढा भी देहाती निकला। दादाजी। हाँ। आपकी बेटी है ना? हाँ। एक बच्चे की माँ बनने वाली है, ये दादाजी। बचाओ। बचाओ। मर गे रे। गंगा बाबू, गंगा बाबू, मोला छोड़ देबे काम वाले। महूँ लागत तोला धीर लगा के छोड़हूँ। ए दाई, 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 ए दाई, ए दाई, मर गे रे। मर गे बाबू। बेचैन हो। ते हा, ते गंगा के माँ अस का वो? गंगा के माँ, मोला उठा ना। उठा डरे। उठा ना। गंगा के माँ, ए मन आधा रात कुन काबर आए हो? ये मन हा देखे ला आए हो गंगा के बाबू। ये बड़े बड़े लाइट ल काबर जला दे हो? देखे बर जला हे गंगा के बाबू। गंगा के माँ, हाँ। मोला बखरी डहर नी लेगे का हो? ते पकड़ के बखरी डहर लेगे तू। ये सिस्टर दाई। हाँ दादी जी। तोर पाँव परत हों बेटी। हाँ। मोर गंगा के इलाज बाद में करबे, एकर इलाज पहिली कर बेटी। जल्दी कर दाई। हाँ, जल्दी। दादी जी। हाँ। दादाजी को देखकर लग रहा है इनको 10 इंजेक्शन देना पड़ेगा। 10 इंजेक्शन लग जाही? हाँ। अइसे कर, मोला ज्यादा डर लगत बेटी। हाँ। 20 इंजेक्शन लगा दे। मोर कोई का ठौर नी पूरे दादा। बात अइसन हे नोनी। हाँ दादाजी। मैं सुने तहन मोला हाटक पुटक हो गे। दादाजी, उसे हाटक पुटक नहीं, उसे हार्ट अटैक बोलते हैं, हार्ट अटैक। मोर ब्लड पल्ला भगा गे। दादाजी, उसे ब्लड पल्ला भागना नहीं बोलते, उसे ब्लड प्रेशर बोलते हैं, ब्लड प्रेशर। मोर आँखी कान मन चौंधिया गे। हाँ। मोर पटका केते करे टांग देव। अच्छा। इसने टांगही। तो? इसन टूरी जात मन के रथे। टूरा जात मन के ऐसे रथे। ऐसे करो। हाँ। एला 7 4 11 कर देव। हाँ। नहीं ते 9 2 11 कर देव। कहने का मतलब 7। देखो दादाजी, हम डॉक्टरों का काम है बच्चों को जीवन दान देने की, ना कि उसे मारने की। के पैसा लूँ? अच्छा, आप पैसों से बात करते हो? हाँ। आजकल तो लोग दुनिया में पैसों के लिए कुछ भी कर सकते हैं, तो मैं ये छोटा सा काम क्यों नहीं कर सकती, है ना? दादाजी, हाँ। इस काम के लिए ना पूरे के पूरे 10,000 लूंगी दादाजी, 10,000। धमतरी में जाबे, 200 में काम आथे, 200। अच्छा, 200 में काम हो जाता है ना? हाँ। ये लो मेरे से 500 रुपए और वहीं जाकर इलाज करा लो। वाह, हूँ करा। अब वो, हाँ? 10,000 का तो भागत हे। आइए सिस्टर दाई। हाँ, दादी जी। देबो बेटी, देबो, आवो शीतला मैया, देबो महतारी। देबो दाई। दो ना। अभी तो नहीं है। तो मैं जा रही हूँ। अरे, जाते तो फसिया। ये दे काम होही त नहीं देबो। तो ऐसे बोलो ना। अइसने समझे करना। हाँ, हाँ। दादी जी, का? आपकी बेटी को ना मेरे क्लिनिक पे ले जाना पड़ेगा। का में? क्लिनिक पे। का के लिए? मेरे हॉस्पिटल पे। हाँ, हाँ, हाँ। ए गंगा। काय माँ? ये सिस्टर दाई संग जा। तबियत बने होगे माँ? ये बने होगे माँ। थोक नहीं का तो कहीं नहीं जाने। बने होगे माँ। तोला पाए बर हम 12 ठन कुआं बांस ला डारेन त पाएन तोला। ते का जानबे? तो बिलई पिला से उहाँ उहाँ नचाहन त पाहन। अइसन हालत में सूजी पानी देवाय लगथे गंगा। जा बेटी, हमन तोर बाबू सन देखे ला था ना। हाँ, देख। ये सिस्टर दाई। हाँ दादी जी। मैं हा घर जान के मोर बेटी तोर संग भेजत हूँ। हाँ। बने इलाज करबे ना। मैं भी तो आपकी बेटी हूँ ना। हाँ दाई, हाँ, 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 हाँ। जा दाई। जाओ, सिस्टर दाई, जा गंगा, जाओ। जा बेटी, जा। ये सिस्टर दाई। हाँ दादी जी। I love you दादी जी। I love you. यानी कि ते हा अंग्रेजी जानथस। नहीं जानो। कैसे आता? अब वो टूरी की महूँ कहीं पर हो। हमर काम सफल होत नहीं, मोला बिकट पुचपुचासी लागत। आइए ना तो। ये में बैठ ना। मैं तोर हाथ बैठूं। आज बर तोर हाथ ला। दोनों कुन के बिहाव अइसने नहीं, त अइसने कुर्सी में बैठे हन। टिकान वाला मन टिकाथे, टिकाथे, तहन अपन चुटू, चुटू, ये बैठ ले। आई देख हाथ बैठे ना, ले बैठ। नदिया पार सुनाव के ढोड़गा पार के। ढोड़गा पार के फिल्म में। आया। आई ले गए। चले सुनता। हाय। अरे डम डम डिगा डिगा, मौसम बिगा बिगा, फिर भी मैं तो गिरा। अपन अकरहा चूमथे हो, ये उमर में अच्छा नहीं लागे भाई। अरे डम डम डिगा डिगा, अरे मौसम बिगा बिगा, फिर भी मैं तो गिरा। कइसे लागत वो? हाँ, गंगा के बाबू। हाँ। नानचुन महूँ गाहूँ कहत हँव। मोला गा सुनत ना अपनो गाहूँ कथे। ले गा, मोला का करना? ले भाई। चालू करा। हाँ। आई मारा ठुमका। रोगहा बाजे रहते त 1 रुपया दे रहते। आई मारा ठुमका, बदले गई। ये साले खोरा खटिया म सुता। दादाजी। हाँ। मेरा पैसा। का पैसा? मैं जिस दिन आई थी। किस दिन? जब आपकी गंगा बेटी को ले गई थी। हमर गंगा बेटी ला? हाँ। ते लेगे रे? हाँ। हमर तो याद नहीं हे। तुम क्या पैसे दोगे? मैं जा रही हूँ दादी जी के पास। जा ना, ढामढेरवी। दादी जी। का? मेरा पैसा। पैसा? हाँ। हाँ, पैसा ला। दे लाखे, ले लाखे, तभे बनथे व्यवहार। बने रखे वो। तो दो ना। नहीं देना, नहीं देना। हाँ, हाँ, अब चाट, चाट, चाट। अब ठेंगवल चाट। तुम लोग मुझे क्या पैसे दोगे रे? तुम लोग तो गंदे नाली के कीड़े हो। अरे, गंदा नाली कीड़ा का होइया? बड़ा हमन ला गंदा नाली कीड़ा का बरे, ढामढेरवी पंडरही बोटा रे। बेटे, घोड़ वाली, घटान वाली, फूली वाली, पेच वाली, नकली पैसे, चॉकलेट, तोर मुर्दा रहेंगे, तोर खटिया रहेंगे, हरामजादी। ऐसे, ऐसे कर, ऐसे, ऐसे। लोग तो शकल से बेईमान लगते हैं रे, बेईमान। का कहते बेईमान कहते गया? हमसे कुर्सी घुमा मारू नहीं, कहाँ जावे पता नहीं चले। हमन ला गंदा नाली कीड़ा कहत बेईमान। हाय, हमन गंदा नाली कीड़ा सन दिखत हन। कोने हाव कथे ते हे? देखे? ले का होइस वो, हमन गंदा नाली कीड़ा हरन। यहू सादा सादा पहिने हे। तरिया जादा धुन नहीं, ऊंचे के कोकड़ा। ऊंचे मेचका खाए बर तीरे तीरे रेंगत हे, कोट कोट करत। अतिक जग बोल्डर ला धरू, रट्टा। को, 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 को। नागिन है रे बुढ़िया, नागिन है, नागिन। मैं नागिन हूँ, ऐसे चाबो तो उठबे हला। बड़ा हाँ, ये नागिन है ना, मैं सपेरा वही, वही। तुझे ना बुढ़िया, जब मेरे क्लिनिक पे आओगे ना, डेमोक्रेट की 10 बाटल घुसाऊंगी रे बुढ़िया। ये नहीं, ओत कमती होई टूरी, एक बाटल अउ मिला दे। हाँ, एकर डोज ज्यादा है। ओ, इतनी जहरीली? समझ जा। तेरी जबान ना बुढ़िया, कैंची की तरह चल रही है। वो तुम्हारी लंबी सी चोटी दिख रही है ना? हाँ। पकड़ूंगी और दो थप्पड़ मार दूंगी। आई यहाँ दे, पकड़ के मार दे भैया। हाँ। एला छीन नहीं सकस। कैसे? मैं लिमतरा मा हूँ, बिहनिया जुआन ना, ऐसे चक ले कटवा दूंगा। हाँ, ये चक ले कटवाही नहीं, रब ले झिल्ली में भरू अउ बनारस वाला ही तेकर का बेच के। तुम लोग मुझे क्या पैसे दोगे रे? तुम्हारे पैसे पे थूक के जाती हूँ। अब ए, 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 मैडम, रुक, रुक, रुक। चल एला चाट। मैं क्यों चाटूं? तुम्हारी मोटी सी दिख रही है ना, उसे चाटो। ए, मेरी बीबी उतनी सुंदर चाटने वाली नहीं है। इतनी सुंदर है ना? हाँ। एक कोने में जाओ और पूजा करो, पूजा। हाँ, इसमें लक्ष्मी का वास है जी। लक्ष्मी नहीं, कुलच्छनी है, कुलच्छनी। बड़ा हमला कुलच्छनी कहा जाते हैं। डोकरी, मैं भी जा रहा हूँ, मस्त ममहा रहा है। टा, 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 टा। हम तो कहीं नहीं गए हैं। छे ना साला बुड्ढा। वाह, यहाँ लिमतारा में कहा थे यार, टुरी जा साले का थे यार बोला। जूते निकाल कर दूंगी। भगवान कसम छू के देख ले, ये सूती नो है, टेरीकाट, छू ना, छू ना। दिल खो गया तो हम तो कहीं नहीं के हैं। जब मेरे क्लिनिक पे आओगे ना बुड्ढा, हाँ। कुत्ते की 10 बोतल घुसाओगे ना बुड्ढा। अच्छा, तोर हॉस्पिटल में जा कैसे टेका हूँ तब तो ना। ऐसे दौड़ के ले भाई, ले भाई, बड़ दौड़ के लगा था। डोकरी, मैं भी जा रहा हूँ। बाय, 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 बाय। बाय डोकरी, मैं जा रहा हूँ। हाँ, हाँ, जाना या जा। महूँ पहिली पहिली आए रहे त ममहात रहे, अब बस साथ हो, उटुल बना ले, मैं तुहर मन बर भात साग रांधहूँ, तुमन बैठ के खाहू, हाँ। उसन नोय वो, नर्स हमर रेंगथे ते गोली धरथे ते ममहाथे। ममहाई, पठेना अस्पताल में जाबे ते भात बासी खाए नहीं भाई। अउ तुरियत नहीं, वह मोला कुत्ता के इंजेक्शन लगा दोगे। कान में कुकुर बन जाऊं का वो? वह दे रहा जा भूखू नली पार में। ओ, हाँ। हाँ। चुप। अब मैं बन गेंव कुकुर, त मोर जोड़ी का बनही ते समझ जाव। काकरो रोटी खाय नहीं, एक ठंग मारही त। चुप रह। चल वो घर डहा। हेलो। बेटा सागर। हाँ दादा। अरे घर में बइठे बइठे मैं एक ठो बात ला सोचत रहेंव गा। अइसे का बात हे तेमे गा? अरे तोर ससुर के काम ला तो देख बेटा। हाँ। आज बहू ला लेगे 15-16 दिन होगे गा। हाँ। लाय के नाव चिंता नइ लेथे बेटा। जाके पता करते, का कहत हस गा? सिरतोन बात ला कहत हस दादा। हाँ बेटा। ए शरीर के ऊंच नीच के कोई ठिकाना नहीं हे गा। हाँ बेटा। पता तो लगाय लागही दादा। हाँ बेटा। ले दादा, मैं जात हूँ दादा। खुशी रह बेटा, खुशी रह। जल्दी आ जा बेटा। हाँ। छिन भर छोड़े नहीं तोर सुरता, सपना में सनना सुना जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।